माँ जानकी सीरीज प्रेजेंट। कैसे बताइए भौजी दिलवा के बात हो, दिलवा के बात हो। कैसे बताइए भौजी दिलवा के बात हो। कटत नइखे भौजी सैया बिनु रात हो। कटत नइखे भौजी सैया बिनु रात हो। कटत नइखे भौजी। बाबूजी से लाज लागे कैसे हम बताई। भैया से कह के का राधना सगाई, राधना सगाई। बाबूजी से लाज लागे कैसे हम बताई। भैया से कह के का राधना सगाई। इतने तो चाहिए हमके भौज तो हर साथ हो। इतने तो चाहिए हमके भौज तो हर साथ हो। कटत नइखे भौजी सैया बिनु रात हो। कटत नइखे भौजी। संगही के साखी सब भैले लरकोर हो। हम रह गईनी भौजी देखना यकोर हो, देखना यकोर हो। संगही के साखी सब भैले लरकोर हो। हम रह गईनी भौजी देखना यकोर हो। दुआरा पे आई कब हमरो बारात हो। दुआरा पे आई कब हमरो बारात हो। कटत नइखे भौजी सैया बिनु रात हो। कटत नइखे भौजी।